सांतांतून पवित्र सभेचो पात्रोन सांत जावन आसा. ह्या श्रेष्ठ सांताच्या मानाक रेव्हरंड फादर मतायस डायस कापुचीन आनी ताचे कुटुंबाचे सांदे अर्पितात. अपुर्बायेचें पवित्र सभेच्या फुलां म्हणलें सिंतिमेंतान बरयल्लें गीत जानेवारीच्या 30 तारखेर सांतांतून फिरगर्ज मुडकणी. कारवार दियेसीस आपलें फिरगर्ज फेस्त आचुरसूनच्या संदर्भी ह्या गितां मुखांतर देवाचें विंचणार आशिर्वादां सांतांतोनीच्या मजतीन फिरगर्ज कुटुंबाचेर येवं दी म्हूण आमचें प्रार्थना. सांतांतून पाद्वाशेर आसो सर लोकांक मोगासो सांडली ताणी ग्रेस काय वेंग मारली तुबली काय. सांतांतून पाद्वाशेर आसो सर लोकांक मोगासो सांडली ताणी ग्रेस काय वेंग मारली तुबली काय. पवित्र सभेच्या फुला आम्हा पासून विनंती कर. पवित्र सभेच्या दोतोरा आम्हा सर्वांक सर्गी वाट दाखय. पवित्र सभेच्या फुला आम्हा पासून विनंती कर. सभेच्या दोतोरा आम्हा सर्वांक सर्गी वाट दाखय. पाटलाव केलो जेजूसो गुर्त जावन आम्हा सर्वांचो आसरो तूं दुर्बळ्यांचो पात्रोन तूं आम्हा सर्वांचो. पाटलाव केलो जेजूसो गुर्त जावन आम्हा सर्वांचो आसरो तूं दुर्बळ्यांचो पात्रोन तूं आम्हा सर्वांचो. पवित्र सभेच्या फुला आम्हा पासून विनंती कर. पवित्र सभेच्या दोतोरा आम्हा सर्वांक सर्गी वाट दाखय. पवित्र सभेच्या फुला आम्हा पासून विनंती कर. पवित्र सभेच्या दोतोरा आम्हा सर्वांक सर्गी वाट दाखय. क्रिस्ताचे पावलां चलो केले जिवी तुझे नंदन शिखय तुझ्या भुरग्यांक जेजूचो मोग करून. क्रिस्ताचे पावलां चलो केले जिवी तुझे नंदन शिखय तुझ्या भुरग्यांक जेजूचो मोग करून. पवित्र सभेच्या फुला आम्हा पासून विनंती कर. पवित्र सभेच्या दोतोरा आम्हा सर्वांक सर्गी वाट दाखय. पवित्र सभेच्या फुला आम्हा पासून विनंती कर.